नंदिनी म्यूजिक एसके। प्रेम से बोलो देवघर वाले बाबा की। संदीप बाबू सोनिया यही लेका मक्केदार हमें देवा घर घुमा देना टांगा से सुनिए सोनिया जी हमरो कहनावा देवघर जाए खातिर कोहरेला आए हाय सुनिए सोनिया जी हमरो कहनावा देवघर जाए खातिर कोहरेला मानवा रउआ कांवर सजा दी फूल भांगा से हो सैया ले कमा के दर भांगा से हो हमें देव घर घुमा देना टांगा से हो सैया ले कमा के दर भांगा से हो हमें देव घर घुमा देना टांगा से हो टांगा से हो टांगा से हो संदीप बाबू सैया ले कमा के दर हमें देव घर घुमा देना टांगा से हो हमरो मनसा पूरा दिन आसो बाबा के नगरी में चली ना परसो बाबा के नगरी में चली ना परसो हमरो मनसा पूरा दिन आसो बाबा के नगरी में चली ना परसो रउआ चिंता न करी डोरी घामा से हो सोनिया ले कमा के दर भांगा से हो हमके देव घर घुमा देना टांगा से हो सोनिया ले कमा के दर भांगा से हो हमके देव घर घुमा देना टांगा से हो टांगा से हो टांगा से हो संदीप बाबू नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो बजरंग चौक बसंतपुर। सोनिया ले कमा के दर भांगा से हो हमें देव घर घुमा देना टांगा से हो राइटर कृष्णा संजय बुझे बात के मनोरंजन भारती पूजा करे भोलेनाथ के मनोरंजन भारती पूजा करे भोलेनाथ के राइटर कृष्णा संजय बुझे बात के मनोरंजन भारती पूजा करे भोलेनाथ के चली जलवा चढ़ाई दुनु जाना से हो सोनिया ले कमा के दर भांगा से हो हमके देव घर घुमा देना टांगा से हो सोनिया ले कमा के दर भांगा से हो हमके देव घर घुमा देना टांगा से हो सुनिए सोनिया जी हमरो कहनावा देव घर जाए खातिर कोहरेला मानवा कोहरेला मानवा आए हाय सुनिए सोनिया जी हमरो कहनावा देव घर जाए खातिर कोहरेला मानवा रउआ कांवर सजा दी फूल भांगा से हो सैया ले कमा के दर भांगा से हो हमें देव घर घुमा देना टांगा से हो सैया ले कमा के दर भांगा से हो हमें देव घर घुमा देना टांगा से हो नंदिनी रिकॉर्डिंग स्टूडियो बजरंग चौक बसंतपुर।